जिंदाबाद। कर्मचारी एकता जिंदाबाद। कर्मचारी एकता जिंदाबाद। वंदे मातरम। वंदे मातरम। जिंदाबाद। जिंदाबाद। हमारी मांगें पूरी करो। हमारी मांगें पूरी करो। अपना अधिकार मांगते। नहीं किसी से भीख मांगते। हम अपना अधिकार मांगते। नहीं किसी से भीख मांगते। हाँ भैया, ये बतावा कि आज रोजगार संघ भी आज हड़ताल ला लेकर के आंदोलन बर उतर गे हे, का कारण हे, का मांग हे तुमन के, ओला बतावा सर। देखो तो हमन विगत 12 से 14 वर्ष ले ये बुता ला करत हन। हाँ। शासन के जतको भी आथे आदेश, ओला जन जन तक पहुँचाए काम ना रोजगार सहायक के। हाँ। ओकर बाद भी हमन ला 5 से 6 हजार रुपया महीना तनख्वाह देथे। हाँ। जो ये महंगाई के मार में ना घर चलाना मुश्किल है। तो हमन भी गुजारिश करत हन शासन ले कि हमर मांग ला सादरपूर्ण सुने और हमन के भी बनती ला बनाए। एक तो दाऊ भैया बने हे छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री, हाँ। तो ओकर उपेक्षा बने रहिस हाँ। कि भाई हमर कुछ न कुछ करही करके। हाँ। ये तो और भी लबरा टाइप के ठग देथे। हाँ। तो और थोड़ा सा मजा नहीं आथे। अउ भूतियार बगर बुता करत हन घर घर जाके, ओतिंग वो लतियाथे, ओतिंग ही लतियाथे, और जा जाके मरत ले बुता करत हन। ओकर बाद भी 5 कि 6 हजार रुपया 3 महीना, 4 महीना में एक बार मिलथे। तो ये आंदोलन कहाँ से शुरू होइस हे और कहाँ तक अभी चलत हे? स्तरीय जी। हाँ। रायपुर अंग ले हमर जो बड़े बड़े नेता मन हे, हाँ। ओमन अभी बाबा करा गे रहिन, टीएस पंचायत मंत्री। तो सुनिस पूरा गोठ ला, अउ 2 साल ले तो आश्वासन देत हे, करत कुछ नहीं है। देखबो, करबो, देखबो, करबो। जैसे हमर सचिव भैदा मन ला 25 बरस ले ठगत आत हे, चाहे बीजेपी के शासन रहे, चाहे कांग्रेस के रहे। भाई, शासन के तो हर काम ला करत हन, चाहे राशन कार्ड हो, चाहे ये दे तुम्हार चुनाव वाला कार्य हो, मनरेगा भी, गोधन योजना, गोबर खरीदी ले लेके पूरा गांव गांव में अभी जो बनत हे हर पंचायत में गोठान वाला, ओमे बखूबी सब काम करत हन। मनरेगा के अंतर्गत मतलब भारत के जो आर्थिक मतलब ग्रामीण जो इकोनॉमी है, ओला सही मायने में जन जन तक पहुंचे काम ना सचिव और रोजगार सहायक करत है। छोटे कर्मचारी हैं, लेकिन हमीच मन उपेक्षित हो जात हन शासन में, हमरे सरकार, हमरे सब चीज। अभी आंदोलन धरना में कितना जन उपस्थित है सर? अभी पूरा सचिव संघ और रोजगार सहायक संघ। रोजगार सहायक संघ में कितना जी उपस्थित हैं अभी धरना में? अभी हमर में 80 आदमी है। 80 आदमी है। हाँ, ये मांग कब तक ले तुमन रखत ह सरकार ले? अब अनिश्चितकालीन ही है। अनिश्चितकालीन है। ठीक। चलिए अभी हाँ। अनवरत चलने वाला ये है। तो मुख्यमंत्री के दौरा है, ओकर से कुछ आग्रह कर सकत है आग्रह तुमन? कर सकत हन। हाँ, तो वहाँ जाबो, निवेदन करबो हाँ। दाऊ भैया ले हाँ। कि हमर भी गोठ ला सुन गा, और कुछ कर हमर बर।